अरे ये मैं ते क्या लेने? या, आ गया, आ गया। एक हाथ को आप नीचे करोगे थोड़ा? आ गया, आ गया। मुरली का शॉट बना जल्दी। हाँ। आ गया, आ गया। हाँ। सीताराम गुरुजी, सीताराम गुरुजी, गुरुजी सीताराम। गुरुदेव प्रणाम। अरे कंटिन्यू, कंटिन्यू मोनिका। चलिए, हटिए आप लोग। आइए आप लोग। नमस्कार, जय जोहार। संगवारी हो, ये वीडियो बहुत ज़्यादा वायरल होथे सोशल मीडिया में, और जैसे जैसे वायरल होथे, तैसे तैसे एक ठन प्रश्न घलो छोड़ जाथे कि कानून व्यवस्था बड़े हे कि धर्म बड़े हे। जी हाँ, ये पूरा खबर हरे माना एयरपोर्ट के, जहाँ पर माना थाना प्रभारी मनीष तिवारी जी हा गुरु जी के प्रणाम करिस हे। इही मेर ले बवाल चालू हो गे। दरअसल मामला पूरा अइसन आय कि पंडित धीरेन्द्र शास्त्री जी के कथा होना हे भिलाई में, तेकरे बर माना एयरपोर्ट में उतरिस हे। 25 दिसंबर से 29 दिसंबर तक कार्यक्रम होना हे और जैसे उतरिस हे वैसने में थाना प्रभारी मनीष तिवारी जी हा तुरंत देखिस अउ अकबका गिस होही कि अउ कभू मोला मिलय नहीं, मिल गे हे त मैं प्रणाम कर लेथंव कहिके। इही मेर ले गलती हो गे, काबर कि वो ऑन ड्यूटी हे। ड्यूटी में रहते रहते आप अइसन नहीं कर सको, आप ड्यूटी निभाना है आप ला। तो वो बेचारा प्रणाम कर दिस, अतके में कोनो दूरिहा ले ओकर वीडियो घलो बना लिस। तो ये वीडियो इतना ज़्यादा जम के वायरल होवत हे। अब एमे ले प्रश्न ये उठथे कि धर्म बड़े हे कि कानून व्यवस्था बड़े हे? एला तो हमन नहीं जान सकन। आप मन भी कमेंट करके बताओ, का जो करे हे वो सही करे हे?